टिड़िंग, सड़े हुए दांतों एवं मुंह के भकरइन बदबू को दूर करने के लिए हमेशा बम्हरी लकड़ी का उपयोग कीजिए। अगर किसी इंसान को खांसी हो, खखौड़ी हो, मलेरिया हो, टीबी हो, कैंसर हो, कृपया करके आप पशु चिकित्सालय में जाके संपर्क कर सकते हो। दरवाहा भाइयों के लिए खुशखबरी, जी। इस वर्ष महुए की फसल अधिक होने के कारण देसी दारू के रेट में गिरावट आ सकती है। जी, जी। यह जानकारी फसल उद्योगपति पी के घोंडे ने एक विज्ञप्ति में जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आज हमन शूटिंग समय म भैया दूजे निषाद जी के पास बैठे हवन, भेंट मुलाकात करे बर आए हवन। और हमन जानत हन कि आपो मन जानत हव कि भैया दूजे निषाद हे, तेन ह कॉमेडी किंग। अरे, छत्तीसगढ़ के वो किंग ए कि जेला देखे बर हर आदमी तरसथे। तेकर कना हमन आज बैठ के गोठ बात करे के हमला मौका मिले हे संगवारी हो। तो समय ला ज्यादा बर्बाद ना करते हुए आप मन से सीधा हमन बात करावत हन दूजे निषाद भैया से, और दूजे निषाद भैया से हमन जानबो कि भैया मन अपन परिचय दिही और अपन स्ट्रगल के बारे में बताही कि कैसे दूजे भैया एक ढोल ढोल बनिन, एकर बारे में बताही। आवा जानत हन भैया से। भैया, आप मन ला जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ऐसे तो गुरुजी मोर नाम दूजे लाल निषाद हे, पर लोग हा मोला ढोल ढोल के नाम से जाने जाथे। का हे गुरुजी, आज से करीब लगभग 19-20 साल हो गए हे, मिही लिखे रहे हूँ लफरहा नंबर 1.5 नाटक ला, जी, जी। जे कई भाषा में डब हो हे। जी। अब आप मन कहू दूजे लाल निषाद कोन हे करके, तो छत्तीसगढ़ के प्राय 50% आदमी जानही। जी। और ओला आप मन ढोल ढोल बोल दो, ओला छोटे से छोटे लइको मन जानही। लइका से लेकर सियान बूढ़ा तक जानही। तब मिही एक स्क्रिप्ट लिखे रहे हूँ, हाँ, हाँ। एकर बारे में मोर नाम ह ढोल ढोल चलत हे। हाँ। सर, वही तो ढोल ढोल है, ढोल ढोल है गुरुजी। तो भैया, हमन आप मन से ये जानना चाहबो कि आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ तक के हावे? अब शिक्षा दीक्षा में पूछो गुरुजी, कलाकारी क्षेत्र में ना बताऊं, बहुत समय की बात है। मैं तो खास ना 10वीं 4 साल फेल। LLKMP कहा, लटक लटक के मैट्रिक पास। का है गुरुजी, पढ़ाई लिखाई सर, तब मोर वो में ध्यान नहीं रहे पढ़ाई लिखाई में, तभी तो 4 साल 10वीं फेल हूँ। बस टेबल में बैठ के ये पिरावत, उही मोर जीवन है, उही में पहा गे। 4 साल फेल हूँ। ये चीज ला कोनो ल मत बताहू सर, हाँ, लीक मत करहू भाई। हाँ भैया, हाँ भैया, हाँ भैया। ले ना, ले ना। तो भैया जी, हमन आप मन से ये जानना चाहबो कि हमन देखत रहेन टीवी मा वगैरह मा, तो आप मन के नारा बड़का रहे और गुरुजी मन आप मन ला कहें तो गुरुजी ला आप मन कहो कि एला तो मैं जानता हूँ गुरुजी के क्या बतावा कुछ नहीं, तो ये कैसे करा आप मन? वो दिमाग है, वो समय कुछ अलग रहिस सर। जी, जी। मैं कहूँ, सबसे बड़ी चीज तो मैं तो गंड़वा बाजे सीखे रहे हूँ कार्यक्रम ला। जी, जी। है ना? जी। बस दफड़ा दमऊ बजाए और जोगाड़ काम करूंगा। जी। तब मोर एक ठोन चड्डा रहे, जी। ओमे बहुत बड़े नाला रख दे रहे। जी, ओला हमन देखे रहे। ओला ऐसे घुमाओ ना, हाँ, हाँ, हाँ। तो अच्छा अच्छा मन पूछे, "ते नाड़ा ल काबर अतिक लंबा रखेस?" तब मैं कहूँ, "ओकर बर नहीं रखे हूँ वो।" जी। टूरी मन पूछे, मोर कहूँ, "चड्डी ह बोसक जाथे, एकर कारण, जी, मैं नाड़ा रखे रहे हूँ सर।" तो वही ना, जी। मोर ढोल ढोल के 1.25 मीटर नाड़ा नाम बन गया। एक ठो मतलब कॉमेडी के नाम रहिस के, हाँ, हाँ। ढोल ढोल के 1.25 मीटर नाड़ा। बात है सर। तो भैया, हमन ये जानना चाहबो कि आप मन आज कॉमेडी में इतना बड़े किंग हो गए हो कि देखो कि हर व्यक्ति आप मन के अगर वीडियो नहीं देखी तो समझ लो ऐसे हो गए कि ओकर खाना नहीं पचे वाला बात आ गए। तो ये कॉमेडी के लाइन में आए के प्रेरणा आप मन ला कहाँ से मिली? ये कॉमेडी के लाइन के आए के प्रेरणा, हालांकि गुरुजी मोर घर पूरा शिक्षित परिवार है। जी। मोर घर में माँ बहन बहन, भाई, दाई, ददा, सब चीज हे गा। जी, जी, जी। भरपूर परिवार हन। जी। मोर घर में कोई कलाकारी के लाइन में नहीं आहे। जी। कोन जनी साले ल मिही ना, स्कूली जीवन में एक दू झन सन अच्छा अच्छा सन प्रोग्राम दे हों। जी, जी। धुरवा राम मरकाम कहात लगे गंडई वाले, बेचारा स्वर्गवास हो गे। जी, जी, जी। जी। जतन करव धरती के संगी, जतन करव रे, जी, जी। जतन करव भुइयां के संगी, जतन करव रे। ये मोर खास गुरुदेव रहिसे। जी, जी, जी। ओकर मार्फत से मैं एक कॉमेडी लाइन में आंव सर। जी। जब से मोर रोलिंग हे, इही बने हे गुरुजी। जी, जी, जी। तो भैया, आप मन ला हमन हमेशा टीवी में देखथन कि देवा, हाँ। और मोबाइल के यूट्यूब में देखथन कि देवा। हाँ। तो आप मन प्रॉपर कहाँ के रहवैया और जो रथव आप मन, तो आप मन के जो जिला। जिला के नाम बताहा, पोस्ट ऑफिस बताहा, थाना का परथे तेला बताहा। कभू कभू आप मन तो बैंक के कर्मचारी भी बन जाथा, तो कहीं आप मन के ये पास सब अफवाह है गुरुजी, अफवाह है गुरुजी। खास में रहने वाले राजनांदगांव जिला, चिखली वार्ड नंबर 5 के निवासी हूँ। जी। तहसील कहो, जिला कहो, जी। विकास खंड कहो, सब एक ही से। खास मोर गांव हा, जस्ट आप मन राजनांदगांव आहू ना, तो खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय रेलवे ओवर ब्रिज है sir. Just railway over bridge से उतरहू ना, राइट हैंड में मोर गांव है, वही मोर जन्मभूमि स्थान है सर। जी, जी। खास करके राजनांदगांव है, जी। वार्ड में बसेन तो राजनांदगांव है का। हाँ, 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 सर, हाँ। ये खास में चिखली के रहने वाले हैं चिखली सर। के कहा। चिखली, चिखली। राजनांदगांव चिखली। चिखली, जी हाँ, तो सर। संगवारी हो, ये दूजे भैया जो निषाद हैं, जेला ढोल ढोल के नाम से आप मन जानथव, समझथव कि देवा, ये कॉमेडी के बहुत बड़े किंग कि देवा, जेन मन चिखली राजनांदगांव में रथे कि देवा, अपन पता बताइन हे, ला याद रखिया संगवारी हो, काबर कभू कभू जाए बर पड़ही तो दूजे भैया के पास बिल्कुल ये पता में पहुँचिया। तो हमन दूजे भैया से ये जानना चाहत हन कि भैया, आप मन के हमन एक ठो वीडियो देखत रहेन, तो ओमा मीठ लबरा नाम के एक ठो आप मन काम करे हा, तो दाई ल सूजी लगवावत हव, दाई तोला लेके साइकिल में मैं जाहूँ कहिके आप मन वो दाई ल बड़ ठगे रहा, एक झिन ल 20,000 रुपया ओकर सास के ऑपरेशन बर ऐसे करके कुछ ठगे रहा, तो ये कैसे हो रही? बहुत बढ़िया प्रश्न करे गुरुजी। असल बात का है, एला हमन कॉमेडी के रूप में प्रस्तुत करथन सर, जी। है ना? जी। अब का है, वो जो दाई रहिस ना, जी। साइकिल में बबा है, ओला लेगत रहिसे डॉक्टर घर। हाँ, हाँ। वो हुरहा घुरवा में गिर गया। हाँ, हाँ। साइकिल चला जात रहिसे। जी। पहली का है गुरुजी, एम्बुलेंस फेम्बुलेंस के जमाना रहिसे। जी। हुरहा में है, घुरवा में गिर गया हूँ। अब का करबे दादा, दाई हाय लुलु, हाय लुलु करत रहिसे, घुरवा मोला जन्म दे दिस गा, उही कर में हुरहा उत्पन्न हो गया हूँ। ऐसा कुछ बात नहीं है सर, आप मन छत्तीसगढ़ के वो हीरा बन गए हो, कहा जाए, हाँ, सर। कि जेला आजकल हर व्यक्ति देखना पसंद करत हे, सुनना पसंद करत हे, आपसे मिलना पसंद करत हे कि देवा, अब आप मन कॉमेडी किंग है तो कॉमेडी में कुछ भी कह देता, वो बात के बात है और मजा भी आथे कि देवा। हाँ, वही तो बात। सर, हमन ये जानना चाहबो कि आप मन की जो कॉमेडी के जो प्रोग्राम होथे कि देवा, तो एमा अभी हमन आपके लाइव शो करत रहते हैं समय आए हन, तो हम देखे हवन कि आप मन की जो टीम में केवल कैमरा मैन ही दिखत रहिसे, बाकी कोरियोग्राफर और पूरा प्रोड्यूसर के काम आप मन करत रहा, तो ये सब कैसे मेंटेन करथा आप मन? सबसे बड़ी चीज का है गुरुजी, मोला 1990 में हमर संगवारी माननीय रामू भैया रहिसे, रामू यादव जी, हाँ। जे हा पॉपुलर रहिसे, संगीत विश्वविद्यालय से डिग्री प्राप्त करे रहिसे। जी, जी, जी। आज वो भाई हा राजनांदगांव में, खास वो बिलासपुर के रहने वाला है, जी। छतौना के। जी। ओकर पोस्टिंग 89 में होइसे, वहाँ गिस। जी। ओकर से हमन ह बहुत शिक्षा प्राप्त करेन। जी। हमन सबसे पहली हमन ह ए रामायण के रामायण रखे रहेन। कि देवा? हाँ, पहले तो गंड़वा बाजा में नाचत रहे हो। जी, जी, जी। रामू भैया मिलिस ना, जी। जब से हमन लोक कला संस्था खोलेन, जी। ओकर बाद में कई साल तक के हमन पार्टनरशिप में लोक कला संस्था खोलेन सर। जी, जी। वो बढ़िया, बहुत बढ़िया चलिस जी। और चलते रहिसे। जी। आकस्मिक बात का हो गए, जी। यादव सर के वो सेहत वाले गा, जी, जी। त थोड़ा बीच बीच में ओकर टेम्परेचर ऊंच नीच, ऊंच नीच होत रहिथे। हाँ। त गुरुजी इसमें शिक्षा खास ना मोर प्रेरणा स्रोत है, जी। खास रामू यादव हे, ओकरे मार्फत से मैं आगे बढ़े हूँ गुरुजी। जी, जी, जी। हाँ, बोलो सर। हाँ। तो रामू यादव कहे से वही के वो टूरी कुकरी लेगे बिलैया, बोकरी बोकरा वाला। ए टूरी कारी वो कुकरा रख ले तोर नजरिया हाँ, मा। नजरिया मा तोर कुरु कुकरा, कुरु। हाँ। खास करके कुरु कुरु। कुरु कुरु रामू भैया के गाना रामू भैया के गाना है। हाँ सर। कहे तो थोड़ा सा हमला याद आइस हे, काबर के जैसे आप मन के अभी हमन बहुत बड़ा चहेता हन कि देवा, एक समय ओकरो हमन चहेता रहे हन। हाँ सर। तो आप मन से हमन ये जानना चाहबो भैया कि जैसे कि आप मन ऐसे महान महान हस्ती के बीच में आप काम करे हव और अब ऐसे महान हस्ती आप खुद हव कहि देवा, तो जैसे कि जेन क्षेत्र में आप मन जात हव तो वो क्षेत्र में आप मन ला ऐसे का अनुभव होथे कि जनता के रुझान देख के? अब गुरुजी, ऐसे बात है। विस्तार से बता, विस्तार से। हाँ, सबसे बड़ी चीज तो मोर नाम ला दूजे निषाद है। जी। एला छत्तीसगढ़ के मन बहुत कुछ कम जानथे। जी। और अगर आप ढोल ढोल कहि देहू ना, जी। तो बच्चा से लेकर बूढ़ा तक जानथे। जी, जी। है ना गुरुजी? हाँ। तो मोर नाम ला 50% जानथे। और वही बतात हूँ ना, अगर ढोल ढोल कहि देहू, जी। तो ऑल का छत्तीसगढ़ मोर लफड़ा नंबर 1.5 गुरुजी, सात भाषा में डब होए सर। जी, जी, जी। हाँ, कोई कारणवश से जी। मैं कुछ घर समस्या से लेकर जी, जी। थोड़ा पीछे हो गए रहे हूँ, जी। तो मोला ढोल ढोल के नाम से जानथे सर। जी। और आज आप मन ऐसे कुछ कहू ना, जी। ऐसे मोला कुछ नहीं, मेहताना है गुरुजी। जी। कोई मोला XYZ से ना कोई मतलब नहीं है। आप मन जैसे भी पूछू, विस्तार से मैं वर्णन कर दूँ सर। जी। मैं 20 साल से चलत आत हूँ, जी। लेकिन मोला कोई काकरो तरफ से कोई हेल्प मदद नहीं है सर। जी। जो भी करत हूँ, अपन मेहनत बदौलत करत हूँ। जी, जी। तो दूजे जी, भैया जी, आप मन के जो काम हे, तेला इतना पब्लिक ह सराहना करत हवय कि देवा, और जनता मन आप से मिले खातिर बर, आपके एक ठो ऑटोग्राफ ले खातिर बर ऐसे खड़े रथे कि देवा, तो ये सब काकर देन मानथव, कैसे मानथव? मेहनत हे कि पैतृक कहा जाए, प्रकृति के देन मानथव, कैसे मानथव, एला आप बतावा। अब का है गुरुजी, अब मोर नाम ला तो हर कोई ढोल ढोल के नाम से जाने जाथे। जी। मैं कहीं भी आथों जाथों, ऑल छत्तीसगढ़ घूमथों सर। जी। अभी भी मैं शूटिंग में रहेंव। जी। अभी भी मैं शूटिंग में चकरभाटा से, धमनी से बोलत हूँ। जी, जी, जी। है ना, चाहने वाले इतना है ढोल ढोल कहिबे ना। जी। तो गुरुजी कभी कभी ऐसे मौका आ जाथे। अब गुरुजी चेहरा ला तो कोई नहीं पहचाने। जी, जी। लेकिन आवाज ला, आवाज तो वो तो हकीकत रही ना। जी, जी। ए दाई, ए दादा, ते कहाँ करत हस, ते कहाँ जात हस? जी, जी। अब मैं पाने ठेला में चल दे, मोटा हिसाब। जी। ए भैया, एक ठो पान लगा दे गा, काला पीना रत्ना। जी। तो वो देख के बौरा जाथे, ये साले आवाज ला त हमन सुने रहेन का गा। उही कर में ढोल के आवाज। ये ढोल ढोल के, उही कर में पकड़ा जात हूँ, इही मोर पहचान है गुरुजी। तो लोग ह मोला ढोल ढोले के नाम से जाने जाथे सर। जी हाँ, हाँ। तो संगवारी हो, देखा कि ये भैया मन के जो एक लंबा समय से एमा संघर्ष करे हवय कि देवा आप मन ला हंसाए और मनोरंजन के क्षेत्र में हाँ खुश रखे खातिर बर। तो भैया मन बतावत हवय कि देवा कि गड़वा डफऊ बाजा से चालू करते हुए आज कॉमेडी के किंग बने हवय कि देवा भैया मन। तो भैया मन से हमन ये जानना चाहबो कि आप मन भैया एक प्रकार से आप कॉमेडी किंग हो कि देवा, तो जैसे कि आज आप मन जो करत रहा शूटिंग के देवा, शूटिंग के बीच में हमन आए हन कि देवा ग्राम धमनी मा, तो आज ही हमन देखत रहेन कि आपके एक ठो सीन चलत रहिस हे पंचायती वाला, तो पंचायती के मुखिया आपेच मन बने रहे हा। तो कैसे शिकायत आ रहिस हे तेकर पंचायती करत रहा? अब का है गुरुजी, हमर छत्तीसगढ़ के परंपरा ला हमन ह पहिली मनात रहेन, जी। अउ आज जो मनाथन, जी। वो जमीन आसमान के अंतर है सर। हवे, हाँ। पहिली एक मेल मुलाकात, जी। अगर दुश्मन भी है, अगर गुलाल लगा लेथन, जी। तो एक गला मिल जात रहेन। जी, जी। आज के जमाना एक ऐसे आगे है सर, गुंडागर्दी, चोर, अदमाश, बदमाश, छेड़छाड़ के जमाना आगे। जी। ये चीज बर मैं प्रोत्साहन करत हूँ जी, जी। गांव वाले मन ला कि देखो भाई, होली मनाओ, जी। खेलो, रंग गुलाल खेलो, जी, जी। लेकिन अपन एक माँ बहन, दाई दीदी, भाई बहिनी है, एक मर्यादा ल बना के रखो। एक मर्यादा ल बना के रखो, जी, जी, जी। यही मोर कहना है सर। जी, जी। जी, जी। का हो तोला बता? इधर सुन, इधर सुन। तो का बोले रहेंव मैं? का बोले रहे? होली में काकरो से रंग गुलाल नहीं लगाना हे कहिके, त कस रे निपोर के, मैं सुनई बात हे। त मैं ने खरे रंग नहीं इति सुन, ते रंग गुलाल नहीं खेले ठीक, ते वो अंधरा, वो साले भीखमंगा के पास जाके रंग गुलाल लगाथस। हाय मोर जानू, हाय मोर राजा, त कस रे साले, तोला मैं बार बार समझाय रहेंव, जब बस रंग गुलाल खेलथस ते, तो ऐसे नहीं तो। त काकर बात मान के बोला, मैं रंग नहीं खेले, का सबूत हे कि मैं रंग खेले हूँ? रंग खेलेस का? हाँ, मोला गांव के चार झन लइका मन हा, बच्चा मन हा, गली में घूमने वाले सियान महतारी मन हा, तो अउ बने असन डौका नहीं दिखिस वो। ना, ना, वो बतैया ला, ला बतैया ला। अबे, साले, मोर जबान ला फरकाबे ना, साले, ठाल धर के चीर दूहूँ, बता देहूँ मैं। ढोल ढोल कहात लगे बे, मोर नाम हे ना, यहाँ हमनी बिलासपुर में एक तरफा चलथे रे डौकी। जानत हों, जानत। का जानत हे? तो का चीज के लिए कमी करेंव रे निपोर के? यहाँ ले गेंव, पिकनिक जाहूँ ले गेंव, शॉपिंग करे जाहूँ ले गेंव। हाँ, ले डारे, ले डारे, का कर ले, चल। अरे, सब लोग पेमेंट तो मिलन दे रहे, लेकिन साले, ते मोर से ना, अउ कोई बने असन डौका नहीं दिखिस धमनी में रे, वो साले अंधरा कन म गुलाल लगाथस रे। देवर हे, देवर हे, ओला कहीं हाँ, देवर हे। देवर तो हे। तभे लगाइस हे। हाँ। देवर हे त हाँ। लगा दिस। जी, जी, जी। तो संगवारी हो, ये भैया मन अभी अपन शूटिंग के दौरान बहुत बड़े महापंचायत बैठार के और एक दू परिवार ला समझावत रहिन कि देवा, जेला हमन देखेन तो रहे नहीं सकेन और भैया से हमन पूछ बैठेन कि देवा, तो भैया मन के ये समय हमन ओकर सेहत के राज जानबो। भैया एकदम चंगा भला स्ट्रांग लगथे, कहीं भी कूदत फूदत रथे और कॉमेडी के तो किंग हे संगवारी हो, एला तो आप मन जानते हवा कि देवा, तो वो हिसाब से अभी यंग, एकदम यंग बॉडी भी हे और एकदम स्फूर्ति शरीर रखे हवे भैया मन। तो भैया, ये समय आप मन के उमर का चलत हवे? बहुत बढ़िया पूछे गुरुजी आप मन ह। गुरुजी, मोर उमर अभी 6/4/67 के जन्म हे। जी। अभी ये अप्रैल, 6 अप्रैल लगही, वो दिन मोर बर्थडे हे। जी, जी। है ना? तो मोर लगभग 58 के एज हे सर। जी, जी। मैं दिखथों इसने। जी। हालांकि आप मन कहाथो, ए उमर में का काम करथो, का काम करथो। जी। मोर एक सपना, देखो गुरुजी, सर, हर एक के चॉइस हे, हर टाइम में हर चीज के उपयोग होथे। जी, जी, जी। मोर, हालांकि, अरे, आजकल के दुनिया में कोन एंजॉय नहीं करेगा, जी। कोन ह पिए खाए नहीं। सही बात, सही बात, सही लेकिन मैं एला टाइम टेबल में चलथों सर। जी, जी। शूटिंग के अभियान में कैसे चलना हे, जी। कदे कर का रोल करना हे, जी। कदे दाई हे, कदे बहिनी हे, जी, कदे जी, घर हे, कदे बीबी हे, जी। एकर ध्यान रखथों, जी, जी। है ना? जी। है ना भाई? अब दोस्ती यारी अलग हे, करथों गा, लेकिन आप मन गलत समझ जाओ। नहीं, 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 वो गोठियावा, गोठियावा, कैमरा क्लोज होथे ना, हाँ, हाँ, सर। हल्का मल्का बियर ले लेथों सर। जी, जी। तो बियर कहे, कैमरा क्लोज के बाद बियर चलथे कि देवा, हाँ, हाँ, एक आध ठन ले लेथों। एक आध ठी मन चलहा। मन चलहा कि देवा। याददाश्त में लेथों भाई। जी, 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 जी। काकरो कर मत बताओ। बिल्कुल सर, बिल्कुल नहीं बताओ। चारों डहन के लड़की फंसे रहिथे। याददाश्त में एक आध घूंट लेथों। तो संगवारी हो, देखा भैया वाकई में किंग हे। और आप मन, मैं चैलेंज करके बोलत हूँ कि अगर आप मन अपन ओंठ के सील भी लिहो ना, तो बगैर हाँसे नहीं रुक सकिया, आप मन के ओंठ के सिलाई टूट जाही। बिल्कुल, ये देखे बराबर आप मन हाँसे बिना नहीं रुक सका। भैया अभी 58 साल के उमर में हवे, और हमन देखथन गांव में कि 58 साल के उमर में कई आदमी अपन कनिहा ला, माड़ी ला धर के बैठ जाथे कि बाबा मैं अब कुछू नहीं कर सकूं कहिके। और हमन देखत हन दूजे निषाद उर्फ ढोल ढोल भैया ला, तो ऐसे एकदम से फुगड़ी कस कूदत फांदत हे कि देवा, आप मन के लिए हंसी के खजाना हमेशा छोड़त हे कि देवा। और भैया के इतना तंदुरुस्त रहे के राज आप मन ला हंसाए, गुदगुदवाए और आप मन के आशीर्वाद प्यार ही हे कि देवा। तो दूजे निषाद भैया से हम प्रार्थना करबो कि देवा कि हमर जनता ला थोड़ा सा नॉन स्टॉप विस्तार से अच्छा थोड़ा सा और कुछ सुनावे कॉमेडी में। अब कॉमेडी की बात ये है सर, सबसे पहले मैं लफड़ा नंबर 1.5 आज से 20 साल पहले बनाए रहे हूँ। जी। ओमे एक समाचार बोले रहे हूँ। जी। का बोले रहे हों? समाचार बोले रहे हों। जी, जी, ओला आप मन के बीच में बला देत हों। याद आवत हे। हाँ। सर, सर, विस्तार से सर। हाँ, हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं दूजे निषाद उर्फ ढोल ढोल। तो लफड़ा नंबर 1.5 में 20 साल पहले एक समाचार बोले रहे हों, ओकर बारे में आप मन ला अवगत करा देत हों सर। जी, जी। हाँ। टिड़िंग, सड़े हुए दांतों एवं मुंह के भकरैन बदबू को दूर करने के लिए हमेशा बम्हरी लकड़ी का उपयोग कीजिए। अगर किसी इंसान को खांसी हो, खखौड़ी हो, मलेरिया हो, टीबी हो, कैंसर हो, कृपया करके आप पशु चिकित्सालय में जाके संपर्क कर सकते हो। दरवाहा भाइयों के लिए खुशखबरी, जी। इस वर्ष महुए की फसल अधिक होने के कारण देसी दारू के रेट में गिरावट आ सकती है। जी, जी। यह जानकारी फसल उद्योगपति पी के घोंडे ने एक विज्ञप्ति में, अइसे ढंग के मैं बोल पारथों गुरुजी। तो संगवारी हो, भैया मन अपन समाचार में बताइन हवय, और ए साल मउहा के फसल ज्यादा होए के नाम से मउहा के रेट ह कम हे, तो मतलब ओकर पानी भी कम म मिलही, अइसे भैया मन के इशारा हवय। और होली पास आवत हे, तो संगवारी हो, आप मन देखिहा कि जो मउहा के पानी हे, तो मउहा के पानी ला हिसाब से लेवत रहो। लेवत रहिहा के देवा। हाँ, भैया के बात ले पक्का मानिहा। ज्यादा मत लू। और स्वास्थ्य संबंधी अगर सलाह लेना है तो अस्पताल के नाम बताए छावे कि देवा, डॉक्टर जयकाल वाला सुई लगवाए, पशु चिकित्सालय जाना, संपर्क कर, संपर्क करना। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमन गोठ बात करे बर सीजी मैना चैनल के माध्यम से दूजे निषाद ढोल ढोल भैया के पास आए रहेन। तो ढोल ढोल भैया से हमन जानना चाहबो कि भैया, आप मन सीजी मैना चैनल के संपर्क से आप मन से हमर गोठ बात होइस हे, तो आज के जो युवा पीढ़ी, नया जनरेशन हे, इमन ला अइसे का संदेश देना चाहत हा? वैसे आप मन के हर बात उमन के लिए तो संदेश हे, जेन ह वो स्वास्थ्य के खजाना हे कि देवा। हाँ। लेकिन आप मन ला इस के द्वारा एक ऐसे संदेश आप समाज ला छोड़ा के आने वाला जो युवा पीढ़ी हे, आपसे मार्गदर्शन लेके अपन कुछ करें और अपन पद प्रशस्त करें, जेमा आप मन के एक अहम छाप रहे। ये हमन उम्मीद करत हन आप मन से आज की युवा पीढ़ी के लिए। बहुत बढ़िया बोले गुरुजी आप मन ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबसे बड़ी चीज तो ये हे गुरुजी, सब सफलता पाए बर कुछ नहीं कुछ तो खोए लगथे। आप मन कहूँ, मैं एक दिन आपके पास आ गया हूँ, तो एक दिन में नहीं दिखे। जी, जी। कहावत हे, छत्तीसगढ़ में का कहीं भी रहे, जो दिखथे वो बिकथे। बिकथे। जी, जी। हम अतना दिन से मेहनत पानी करत रहेन, जी। आज हम कौन से स्तर पे पहुँचेन, जी। हमर काय रहिस हे जीवन ह। जी। सबसे पहले गड़वा बाजा बजात रहेन, वहाँ से रामायण खोलेन, जी। रामायण से लोक कला संस्था आएन, जी। अब ये आप मन के बीच में आएन। जी। तो आदमी मन तरह तरह के, कई प्रकार के सोच लेथे, विचार लेथे, ये सरस्वती के देन हे सर, एला मत छोड़ो, एला बचाए, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति सभ्यता ला बनाए रखो, बचाए रखो, तिही म हमर उद्धार हे गुरुजी। ओकर बारे में आप का कहिथो? तो संगवारी हो, हमन एदे आप मन ला दूजे निषाद ढोल ढोल भैया कना गोठ बात करा के और आप मन ला भेंट मुलाकात करवाए हन। अब हमन ढोल ढोल भैया से गोठ बात ला यहीं पे फर्स्ट पार्ट के लिए विराम देते हुए आप मन से ये कहना चाहबो कि ढोल ढोल भैया हमर चैनल के लिए कुछ कहे। I am king maker. ये संगवारी हो, आप मन काकर बीच में बैठे हो, जानत हव? मोला जाना चाहे मत जाना, मैं वो शख्स हूँ जो बताना नहीं चाहूँ। होली के माहौल चलत हे, काबर जानही त मोर घर में घुसर जही, माँ कसम। हाँ? तो हमर बीच में अभी का हे, ए ढोल ढोल मोर भांटो हे, साले ल कहिथंव, तिहार आथे तोर बहिनी ल मोर बर ना। माँ के, ए भांटो, सुनेच का बे? ओए! सुनेच का? का सुन डरे हो बे? तो मैं कहात रहे। हाँ। आहे होली के तिहार। आहे। आहे, आहे भांटो। आहे होली के तिहार आहे भांटो। माँ कसम सुन ना। ओए। शादी नहीं होत हे तोर बहिनी के, मोर बर भेज देना बे। चल बे। हैं? साले चुंदी म नहीं, साले चांदवा नहीं तो ठक ठक ले परिया सन दिखत हस। मोर बहिनी ल भेजहूँ रे चांदवा। सुन बे तबे। काय कहेस बे? अरे दादा, चंदवा हँव तो का होगे, शादी तो नहीं होय हे बा। शादी नहीं होय तो कोन पसंद करही बे? माँ कसम मोला। हाँ? अभी ना। हाँ? सुन ना। ओए। अच्छा अच्छा टूरी देख के ना मोला हीन देथे बे। त कैसे, कोन ला देखथस ते रे? अबे अच्छा अच्छा टूरी देख के मोला हीन देथे बे, तेकर नाम तोर बहिनी बर नजर लगाए कहिथँव साले। ऐसे का? हाँ। कस बे साले। ओए। साले चुंदी नहीं हे एको ठन मुड़वा हे गुरुजी। अउ मोर बहिनी बर ये नियत लगा हे। शोभा दिही का सर? बता। अरे त ओला मत पूछना। आय? अहू ल पूछ देथँव। हाँ। हाँ गुरुजी, का मैं स्मार्ट नहीं हँव का? आप मन बहुत स्मार्ट हो सर, लेकिन आप मन के जो परस्पर जो रिश्ताबंदी गोठ बात हे, ओला आप मन दोनों झी अच्छा, अच्छा, हमारे बीच तक रहन दे, कहा था बे, सुन ना। ओए। चिकन बनथे ना। बनथे। तो कोई खाए नहीं तो अपने अपन खाओ कहाथे बे, सुन ना। ऐसे का? सुन ना बे। ओए। तोर बहिनी ना। हाँ। ए, भांटो। ओए। तैं मोर बहिनी लेगे हस। लेगे हँव। तोरो बहिनी मोर बर दे देना बे। साले चुंदी में कन मुड़ी बाहर रहितिस। ठक ठक। अरे ले। धन तो हे बे, धन तो हे, धन तो हे। साले परिया परे हे। आ सुन ना। ओए। इंटरव्यू चलत बे, इंटरव्यू का कहिथे बे? हाँ, उसने, उसने। आ सुन ना बे। ओए। ए, मैं कोन आँव बे? भाटो अस। साला अस बे। मैं तोर भाटो। सुन ना। ओए। अउ तैं कोन अस बे? मैं सारा हों त भाटो एकेच हे बे। तो अभी सुन ना, ज्यादा खींचन नहीं, गड़बड़ा जाही भाटो, होली के समय आथे। कर, समाप्त कर। होली जलने वाला हे। अबे, हैं? कैमरा लगे हे बे। ए भाटो। ओए। इज्जत का होथे तेला समझथँव बे, पर तैं समझा ना बे, लास्ट आत हे बे। नहीं समझाओं बे, अतिक पन मोर को टाइम, वो का हे ना, वो सारा हे का, ये साले थोड़ा बहुत ले लेथे ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं दूजे निषाद उर्फ ढोल ढोल। त का चैनल के हे गुरुजी? सीजी मैना। सीजी मैना ला आप मन शेयर करो, सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।